त बड़े बड़े सब सारी उरी मन ह हमर मन के पनही ल लुका देथे ददा। त का करे भैया, त पनही के सेती हमन पइसा देवन। वो नेंग आजकल घलोक चलत हे अभी भी। भड़ौनी के बेर झगड़ा लड़ाई हो जाए, मजा घलोक आ जाए। कई प्रकार के 3 दिन ले होवय उहाँ शादी बर बिहाव, दौड़ दौड़ के रंग छीतत रहन, समधिन समधा होते रहन। अउ मुँह तक ल नइ देखे रहन, अइसने फेर बिदा हो जाए। अउ बिदा होए तेकर बाद में फेर जान, ये तीसरइया, एकसरइया, दूसरइया, तीसरइया होवय, तब परता परे। अउ आजकल के शादी अइसे होवत हे, त काला पूछबे भैया, बस बेटी ल निकाल के राख। अउ जतका कन ओकर दहेज हे ना, कूलर कूलर, पंखा, रेडिया, घड़ी, टीवी, सब ल निकाल के चौरा म राख। हमारे पास समय नहीं है 10 मिनट का। अइसे कहत हे, लड़की ल कचर कइया जयमाला डारत हे, अउ कहाँ गौधूली बेरा लिखे हे, ते 2 बजे रात के होवत हे, 4 नइ बजन पइ त अपन बाई ल धर के भाग के आ जथन। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संजय निषाद, आप सबके स्वागत करत हूं सीजी संजय निषाद ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, अभी हमन जात हन गली कोती। गली कोती काबर, एक ठो बूता हे। बूता ये हे कि मोला मुंडा होना हे। मुंडा काबर होना हे, तेला तो मैं मुंडा होके बाद ही बताहूँ। अब आप ला हमर गांव के जो गली हे, उहाँ से घुमात हूँ। अभी मैं फिलहाल हूँ साइकिल में पैडल मारत। ये हमर गांव के गली हे, हमर मोहल्ला वाला। से हमर गांव में तीन चार ठो ये होथे मोहल्ला होथे। कुछ दिन पहले चुनाव होइस, उपचुनाव, एकर सब छप्पा मन अभी भी हे। ओ डहान लिखा हे, वर्षा जल को बचाना है, जीवन को हरा भरा बनाना है। ये हे गली। गली, गली, गली। लीम पेड़ महामाई जगह। हो गे। काकर पारी हे, एकर बाद से कर। चल रे भैया बने। ये हमर मुंडा भैया ओम प्रकाश। खैर, ये सगा या अउ कुछ के नाम से नहीं होए, अपन जो गर्मी लगत हे त मुड़ के सफाई के लिए होए ना जी। हाँ। अउ मैं जो होवत हूँ वहाँ सगा वाला। तो संगवारी हो, अभी हमन आ गेन हमर गांव के गली बीच में, और गली डहार मिल गए हमर शेखर भाई। ये जो शेखर भाई हे, वो पूरा गांव भर के बाल कटिंग हे और दाढ़ी मूंछ बनाना हे, शेविंग करना हे, तो पूरा सबके रूप सुघराई के चिंता फिकर अउ काम ही करथे। खास करके जो युवा वर्ग हे, लड़का मन के ना जी, ओकर पसंद के मुताबिक कटिंग बनाही। कैसे शेखर? अरे मुस्कुरा दे भाई। और यही जगह शेखर भाई जो है अभी मोला ये मुंडा करने वाला है। तो संगवारी हो, मुंडा होए के पहली आप ला बता दऊं कि जैसे कि सगा गोत गोतियार में कोई भी के ये होथे, खत्म होथे, देहांत होथे, तो हमला अपन गोतियार भाई बंधु के नाम से मुंडा होए लगथे, जो एक सामाजिक रीति रिवाज है। और गांव मन में रहथन तो ये सब मानथन, गांव का शहर में भी मानथे। और हमर छत्तीसगढ़ के परंपरा है कहे जाए। हालांकि ओला हम दूर दराज रहिथे या परिवार लंबा के नाम से नहीं जान पाबो, फिर भी से ये जो सामाजिक नियम है हमर, ओला माने लगथे। और वो तरफ जो कटिंग करवाथे अभी पोषण भाई है, पोषण भाई जो पढ़ाई में खास करके टॉपर है, फिलहाल ओकर अभी बाल पके के समस्या है, साल 2 साल में बारात ले जाने वाला है। ये हमर गांव के हृदय स्थल महामाई, हाँ, जेला हम जब से जानत हन तब से महामाया कृपा गांव के जम्मो नर नारी ऊपर बरोबर बने हुए हैं। कोनो भी किस्म के धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम होथे तो गांव के बीचों बीच ये जगह होथे, और बेरा देख के चौथिया बरतिया आथे, तेकर भी व्यवस्था यहीं आसपास परघनी होथे। और गांव में घूमत घूमत संगवारी हो, अभी हमन ला सियान मन के दर्शन हो गए, जेमन सुभित्ता बैठे हे। ए हमर मंडल बाबा, जिकर उमर 80 बछर हे, और ए हमर गोला मास्टर बाबा श्री गणेश राम साहू जी, और ए हमर सियान ना गा श्री कुंवर लाल जी, और ये हे हमर बाबा रामदयाल साहू जी, जेकर आप गोठ बात ला सुनहू तो आपके जो चोला है वो गदगद हो जाही। हाँ, हमर गांव ह भैया, नानचिन गांव के रहइया हन। अउ हमन ह डोकरा डोकरा बइठ के अइसन अपन मनोरंजन, काहीं कुछु गोठ बात करत रथन। अउ लोग लइका मन ल अलवा जलवा समझावत रथन। मोर उम्मर होगे 75 साल। अब 75 साल में होथे तब डोकरा डोकरा बइठ के अइसने चर्चा चलत रथे। राम रामायण काहीं कुछु चलत रथे भाई। नानचिन गांव के रहइया हन। डोकरा डोकरा बइठ के अइसने अपन मनोरंजन, राम रामायण, अलवा जलवा गांव म करत रथन भाई। आना आना हो सुंदर श्याम, प्रेम नगरी मोरो ग्राम। भगवान अपन भक्त से कथे भैया कि परमात्मा मोर नगरी म आबे, मोर गांव म आबे। एकरे शब्द लेके मैं दू शब्द बोलत हंव। आना आना हो सुंदर श्याम, प्रेम नगरी मोरो ग्राम। प्रेम नगर के पतली गलिया, प्रेम नगर के पतली गलिया, कुटिया खदर की छानी, आना आना हो सुंदर श्याम, आना आना हो सुंदर श्याम, प्रेम नगरी मोरो ग्राम। आना आना हो सुंदर श्याम, प्रेम नगरी मोरो ग्राम। मेरो घर में ना सोफा गद्दा, मेरो घर में ना सोफा गद्दा, चटिया देई हाँ बिछाय। आना आना हो सुंदर श्याम, आना आना हो सुंदर श्याम, प्रेम नगरी मोरो ग्राम। मेरो घर में ना खोवा मिसरी। हाँ, हे प्रभु, मोर घर में अइसे खोवा मिसरी चीज नहीं है। मेरो घर में ना खोवा मिसरी, कंदमूल फल खाव। आना आना हो सुंदर श्याम, आना आना हो सुंदर श्याम, प्रेम नगरी मोरो ग्राम। आना आना हो सुंदर श्याम, प्रेम नगरी मोरो ग्राम, प्रेम नगरी मोरो ग्राम, प्रेम नगरी मोरो ग्राम। अइसने भैया हमर मन के अलवा जलवा गांव में अपन चर्चा चलत रथे, वातावरण देखावत रथे। अब ये साथ के साथ में हमर गांव के सुंदर नागरिक कुंवर लाल भैया बैठे। मैं नहीं जानत था, उसमें बोलत नहीं। जय जोहार कह, जय। जय जोहार। चल कर रे काका, काका। नहीं यार भैया, तू पटेल है। नहीं, मैं बोले नहीं आए नहीं भैया, मैं चलो। मोर से नहीं चलते बोल। चल। नहीं बोलना था। मोला नहीं आए ब्रो, मंडल इसने कहीं बोले, चल कबू जाना। चल बोल, बोल। मोर नाम गणेश है, मैं गांव के पटेल हूँ। ग्राम पटेल हूँ। हाँ। और ये हमर नानकिन गांव हे गा। हमर गांव में छोटे छोटे किसान बसे हन और सब एक परिवार मिलके हमन हवन। और ये है गांव बीच बस्ती में हमन बसे हन अभी। और ये सामने में हमर महामाई दाई हवे और ओकरे छत्र छाया में हमन सब फलत फूलत हन। ये में शिवलिंग की स्थापना है, मंदिर है। और हमन हा अपन घर से हमर मोर से बड़े श्री हरि सिंह ध्रुव जी अपन घर से काम बुता के लिए रिटायर हो गए हैं। महूँ अपन काम बुता से रिटायर हो गए हूँ। और ये कुंवर लाल घलोक हे, तो अपने अब दुए परिवार हे, कमाए लागथे। तो चौथा नंबर में रामदयाल साहू जी है, मोर बड़े भाई, वो अपन घर से रिटायर हो गए काम बुता के लिए। काम बुता के लिए करा, घर से रिटायर। काम बुता के रिटायर गा। और छोटे छोटे किसान हन हमन ह, और सब अब एक जगह बैठ के अब चारों बुढ़वा ये मन कुछ कुछ मनोरंजन करथन। और ये मैं जोन भी बोलत हूँ, ये सब मनोरंजन बात है। और ये दे हमर काकी घलोक हावे एक झन, जो बैठे हे। मंडल दे दे भैया, वही। हाँ। तो संगवारी हो, ये जो जुन्ना हमर सियान रहिथे, जिकर गोठ बात रहिथे, अउ कहे जाए कि कोनो बात म हमला रोकत टोकत हे या कोनो भी प्रकार के सीख देथे, बड़ गजब सुंदर रहिथे। आज तो हम नवा टेक्निक में, हमर करा मोबाइल हे, टीवी हे या पेपर अखबार हे, जेमा हम धुरिया के खबर जान डरथन। अब ये जो सियान मन हे, 80 बछर 60-75 बछर के। एमन बिना कहे जाए कि अटके जो रामायण हे, जुन्ना दोहा गीत हे, एमन ला बड़ सल्लग अउ सरल ढंग से करथे। आज भी जेन हमर ये मंडल बबा हे हरि सिंह, ये ह जब पेटी बजाथे ना, तो फिर सुनने वाला मन ह नांगिन धुन से ही शुरू करथे। और अतकापन तो हमन ला आज तक, अभी तक नहीं आ पा हे। तो आवव हम ह आप मन ला मिलाबो हमर मंडल बबा ले, जेन ह गुरतुर आप ला बानी सुनाही। सियावर रामचंद्र की जय। हमन महामाई के, माता के शरण में सुंदर नजदीक में अभी बैठे हन। अउ हमर गांव ह नरवा के तीर में हावे, कुड़ार नाला के तीर में हावे। हमर गांव में महामाया के छाया लीम पेड़ हावे। अउ हमर गांव दाऊ जी के पीपर के पेड़ भी हावे। वो छाँव इतना सुंदर हे, अब का बतावंव भाई। नरवा तीर में हमर गाँव हे, नरवा तीर में हमर गाँव हे। लीम अउ पीपर के छाँव हे, नरवा तीर में हमर गाँव हे, नरवा तीर में हमर गाँव हे। महामाई के चौरा में एक छाँव हे, नरवा तीर में हमर गाँव हे, नरवा तीर में हमर गाँव हे। मांगी नावन केवट आना, कहई तुम्हार मरम मैं जाना। चरण कमल रज कहा सब करही, मानुष करनी मुरित कछु अहाही। छुअत शिला भय नारी सुहाई, पाहन तेन काठी कठिनाई। नरवा तीर में हमर गाँव हे, नरवा तीर में हमर गाँव हे। लीम अउ पीपर के छाँव हे, लीम अउ पीपर के छाँव हे। नरवा तीर में हमर गाँव हे, नरवा तीर में हमर गाँव हे। सियावर रामचंद्र की जय। तो संगवारी हो, अभी बर बिहाव के सीजन चलत हे, अउ अभी हमन ह मोटर गाड़ी म जइसन कि बारात जाथन, अउ अभी के जो बारात हे या बर बिहाव हे, एकर नेंग तो वइसने हे, लेकिन कुछ कुछ बदलाव आत हे। त अभी हमर जो जुन्ना सियान मन संघरे हे, उकर मन ले पूछबो कि पहिली के बर बिहाव कइसे हे, कइसे मन बारात जाए, अउ का भड़ौनी, का बाजा चले, एकर बारे म हमर बबा बताही। हाँ, तो सुना भैया हो, मैं ह अपन बानी ला देवत हूँ बर बिहाव के बारे में। पहली बारात कइसे जान अउ अब कइसे बारात जाथे, तेला अपन मति अनुसार बतावत हूँ। पहली हमन जान गाड़ा भैंसा म चढ़ के, अउ गाड़ा भैंसा म चढ़े चढ़े जान, अउ 3 दिन ले बरतिया बन के रहे रहन सगा घर। कस के खान अउ कस के घूमन, 3 दिन ले बरात के बाद आवन। अउ आए के बेरा सुंदर गाड़ा भैंसा में जतका टिकावन के सामान झांपी में रहा, तेला पोटारे, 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 पोटारे आघू में बंधाय रहा झांपी ह। अउ झांपी ल पोटारे, पोटारे आवत रहन भैया, अउ आवन ना, त आवत ते रात ह पहा जाए, अउ 10 या 11 बजे त हमला पैरघा के ले गए। आघू के शादी ह एक हफ्ता ल धर ले जी, लाड़ू बरा खवई के मारे पेट पिरा जाए। अब बीच में कई प्रकार के जैसे लड्डू उड्डू जोरे रहा, तेला आवत आवत घलो गाड़ी में खा दन। अब आवन ना बाँचे खोचे ल घर में आवे। आघू के शादी में इतना मजा रहा है, आघू के हर चीज में मजा रहा है भाई। हाँ, अब तो सब फैसिलिटी में उतर गए हैं। अउ जैसे शादी बर बिहाव म जावन, भांवर उमर परे, तब बड़े बड़े सब सारी उरी मन ह हमर मन के पनही लुका देथे दादा। तब का करे भैया, तब पनही के सेती हमन पइसा देवन। वो नेंग आजकल घलोक चलत हे अभी भी। देख, भड़ौनी के बेर झगड़ा लड़ाई हो जाए, मजा घलोक आ जाए। कई प्रकार के 3 दिन ले होवय उहाँ शादी बर बिहाव, दौड़ दौड़ के रंग छितत रहन, समधिन समधा होते रहन। अउ मुँह तक ल नहीं देखे रहन, अइसने फेर बिदा हो जाए। अउ बिदा होए तेकर बाद में फेर जान, एक तीसरैया, एकसरिया, दूसरैया, तीसरैया होवय, तब परता परे। अउ आजकल के शादी अइसे होवत हे, त काला पूछबे भैया, बस बेटी निकाल के राख। अउ जतका कन ओकर दहेज हे ना, कूलर कूलर, पंखा, रेडिया, घड़ी, टीवी, सब ल निकाल के चौरा म राख। हमारे पास समय नहीं है 10 मिनट का। अइसे कहाथे, लड़की ल कचर कइया जयमाला डारत हे, अउ कहाँ गौधूली बेरा लिखे हे, ते 2 बजे रात के होवत हे, 4 नहीं बजन पे अपन बाई ल धर के भाग के आ जथन। त ये जइसने तत्काल शादी होवत हे, तइसने तत्काल भागत घलोक हवे। तो संगवारी हो, ये रहिसे हमर सियान के गोठ बात, जेन ह अभी बर बिहाव के सीजन चलत हे। पहिली के जो बर बिहाव रहय, वो पूरा एक हफ्ता ल चले, अउ बिदा नेंग घला ह समय देख के 6 महीना, साल भर घला हो जाए, एक दूसरे के जो समधी सजन हे गोठ बात के ऊपर, अउ अलग-अलग किसम के नेंग नता होय, भड़ौनी हे ते, अउ ठगी के ठगा हे। अब सब मॉडर्न हो गे, समय जमाना ह, समय के हिसाब से कुछ बदलाव भी जरूरी रहिथे। तो ये हमर आज के गोठ बात वीडियो रहिसे, हमर गांव गली के घुमई अउ सियान मन सन बड़ सुग्घर हंसी मजाक अउ जुन्ना जो सार्थक बात हे वो जाने के। आशा हे आप ला वीडियो पसंद आइस होही। वीडियो पसंद आही तो वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करहू। जब तक हमर सियान अउ हमर मन डहर ले आप सब ला जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, एदे मैं मुंडा हो गए हूँ और ये देख सकत हो पूरा साफ चिक्कन हो गए। गर्मी के दिन में गोत गोतियार सगा जैसे ये होथे, देहांत होथे तब होए लगथे।